जय जगन्नाथ पिला माने आज आमर आउ एक नूतन वीडियो को आपण मानक स्वागत। आज आम व्याकरण एक विभाग आलोचना करवा। स्क्रीन उपरे लिखाई तो आप जानी सारे कौ उपर आम आलोचना करवा। तो संधि विषय आम आज आलोचना करवा। तो संधि क्या कह जाए तो संधि क्या कह जाए परस्पर सन्निहित दुईटी वर्णर मिलन द्वारा उभयंकर बा गोटिकर परिवर्तन घटिले ताहाकु संधि कह जाए। तो संधि रे आम जानी दुईटी पद रही थाए पूर्व पद परपद। तो पूर्व पदर शेष वर्ण परपदर आद्य वर्ण रे संधि होता है। जितेबाला संधि होता है तो ये पूर्व पदर परिवर्तन हुए ना परपदर परिवर्तन हुए ना उभयंकर परिवर्तन घटी थाए। तो संधि आम कहीं करवा कहीं संधि करा जाए एक पदीकरण आपण मैंने तो समस्ते जानी थे। तो संधि द्वारा एक पदीकरण होता है गोटे दुईटी शब्द को आम संक्षिप्त करें। आम कहूँ सूर्य उदय अलग अलग लिखुचे जदि आम संधि करवा ताहले से कौन हम ना सूर्योदय जहाँ द्वारा आम दुईटी शब्द को गोटे शब्द रे परिणत करें संधि माध्यम ता सहित संधि करने द्वारा श्रुति मधुर होता है सरस होता है संक्षिप्त होता है। यह आम एम संधि करि थांती। तो संधि रो जो नियम गुड़िक रही से संस्कृत नियम अनुसार से संधि गुड़िक से नियम गुड़िक ओडिया रे मध्य प्रचलित। तो संस्कृत नियम अनुसार ओडिया रे संधि होता है। ओडिया रे संधि पाई अन्य किछि नुआ नियम नहीं। तो दुई पद मिसी जेते बेले एक पद हुए पूर्व पद आ पर पद दुईटी पद जेते बेले मिसिकी एक पद होता है से जो एक पदटी को आम संधि पद कहवा। जमीती ये आम कहले सूर्य उदय उदय कौन हम ना सूर्योदय सूर्योदय यहीटा हूँ आमर संधि पद। सूर्योदय पदटा हूँ आमर संधि पद। तापर आम देखा संधि केते प्रकार संधि होची तीन प्रकार संधि होची तीन प्रकार स्वर संधि व्यंजन संधि विसर्ग संधि। तो स्वर वर्ण सहित स्वर वर्ण जितेबाला संधि होता है ताको आम स्वर संधि कहवा। आ स्वर वर्ण सहित व्यंजन वर्ण बा व्यंजन वर्ण सहित जो व्यंजन वर्ण संधि होता है ताको आम व्यंजन संधि कहवा। विसर्ग संधि आम क्या कहवा ना स्वर वर्ण व्यंजन वर्ण थाई कि जदि विसर्ग व्यवहार होउची बा विसर्ग द्वारा जो संधि होउची ताको आम विसर्ग संधि कहवा। तो आज वीडियो रे आम केवल स्वर संधि उपरे आलोचना करवा। तीनोटी जाक संधि तो आम गोटे वीडियो रे करि परिया नाही से बहुत लंबा वीडियो हो। तो प्रथम देखा स्वर संधि क्या कह जाए। तो स्वर वर्ण सह स्वर वर्णर मिलन हेले आम ताको स्वर संधि कहि थांती। स्वर वर्ण सहित स्वर वर्णर मिलन हेले आम स्वर संधि कहवा। तो स्वर संधि पाई आमर केतोटी नियम रही से नियम को आम देखा से नियम गुड़िक कौन कौन रोची। तो से नियम गुड़िक कौन कौन रोचे आम देखा। प्रथम नियम हूँ समान स्वर वर्ण पर समान स्वर वर्ण थिले दीर्घ स्वर हुए। अर्थात आम फास्ट देखीदेबा समान स्वर वर्ण क्या कह जाए। अ आ होचंदी समान स्वर वर्ण हर्ष दीर्घ होचंदी समान स्वर वर्ण हर्ष दीर्घ होचंदी समान स्वर वर्ण। अर्थात अ आ पर जदि अ आ रहुची अ किंबा आ रहुची ताहले सेठी कौन हम ना आ हम। आम जो देखा अ बा आ परे अ किंबा आ जदि रहिबो ताहले सेठी कौन हम संधि जो पदटा रही से आ हम। अर्थात जो परिवर्तन हम ये आ हम। देखिए उदाहरण गुड़ी करूँ
ତ ମୁଁ ଏଇଠି କହି ରଖିବାକୁ ଚାହେଁ, ଆମେ ଯଦି ବ୍ୟାକରଣର କୌଣସି ବି ବିଭାଗ ହେଉନା କାହିଁକି ଆମକୁ ସୂତ୍ର ସହିତ ଉଦାହରଣ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବରେ ମନେ ରଖିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ। କାରଣ କେବଳ ସୂତ୍ର ଆମେ ମନେ ରଖିଦେଲେ ମନେ ରଖିପାରିବା ନାହିଁ। ଏତେ ଗୁଡ଼ିଏ ସୂତ୍ର ରହିଛି, ଆମେ ବିନା ଉଦାହରଣରେ ମନେ ରଖିପାରିବା ନାହିଁ। ଯଦି ଆମେ ସବୁ ସୂତ୍ରରୁ ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ ଉଦାହରଣ ଆମେ ମନେ ରଖି ଦେଉଛନ୍ତି, ତାହେଲେ ସୂତ୍ର ଗୁଡ଼ିକ ଆମ ମୁଣ୍ଡ ଭିତରେ ରହିଯିବ ବହୁତ ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ, ବା ବହୁତ ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମେ ତାକୁ ମନେ ରଖିପାରିବା, ବା ସବୁ ସମୟରେ ଆମକୁ ସେ ସାହାଯ୍ୟ ହେବ। ତ ଉଦାହରଣ ଗୁଡ଼ିକୁ ଦେଖିଦିଅନ୍ତୁ। ଶସ ଯୁକ୍ତକ ଅଙ୍କ। ତ ପିଲାମାନେ ଆମେ ଏଠି ଉଦାହରଣ ଦେଖିବା। ଶସ ଯୁକ୍ତକ ଅଙ୍କ ଶଶାଙ୍କ। ତ ରହିଛି କ'ଣ ପୂର୍ବପଦ, ଏଇଟା ପୂର୍ବପଦ, ଏଇଟା ପରପଦ। ତ ପୂର୍ବପଦର ଶେଷ ବର୍ଣ୍ଣ ହେଉଛି ଅ, ପରପଦର ଆଦ୍ୟ ବର୍ଣ୍ଣ ହେଉଛି ଅ। ତ ଏଇ ଦୁଇଟି ମଧ୍ୟରେ ସନ୍ଧି ହେଉଛି। ତ ଏଠି କ'ଣ ହେଲା ନା ଶସ ଯେଉଁ ରହିଛି ତା ଦେହରେ ଆକାର ଲାଗିଲା। ତ ଏଠି ଆ ଆସିଲା, ଅ ଯୁକ୍ତକ ଅ ସମାନେ କ'ଣ ଆସିଲା ଆ ଆସିଲା। ତେଣୁ ପୂର୍ବରୁ ଯେଉଁ ସ ବର୍ଣ୍ଣଟି ଅଛି ତା ଦେହରେ କ'ଣ ଲାଗିଗଲା ଆ କାର ଲାଗିଗଲା। ତ ଆ ହେବ ଯେଉଁ ସେଇଟା ଆ କାର ହିସାବରେ ପୂର୍ବ ବର୍ଣ୍ଣରେ ଲାଗିବ। ତ ପରବର୍ତ୍ତୀ ଉଦାହରଣ ଗୁଡ଼ିକ ଆପଣମାନେ ଦେଖନ୍ତୁ କେମିତି ରହିଛି। ଉଚ୍ଚ ଯୁକ୍ତକ ଆସନ ଅ ଆ, ଉଚ୍ଚାସନ ସୁଧା ଆ ଅ, ସୁଧାଂଶୁ ବିଦ୍ୟା ଆଳୟ, ଦୁଇଟା ଯାକ ଆ ରହୁଛି, ସେ ମଧ୍ୟ ଆ ହେବ ସନ୍ଧି ହେବା ପରେ। ତାପରେ ଦେଖିବା ହର୍ଷଇ ଦୀର୍ଘଇରେ ମଧ୍ୟ ସେମିତି ହେବ। ତ ଆଉ ବେଶୀ ବ୍ୟାଖ୍ୟା କରୁନାହିଁ, ଉଦାହରଣରୁ ଆପଣମାନେ ଜାଣିପାରୁଥିବେ କେମିତି ସବୁ ରହୁଛି। ମୁନି ଯୁକ୍ତକ ଇନ୍ଦ୍ର, ହର୍ଷଇ ଅଛି, ହର୍ଷଇ ଅଛି, ତ ତାର କ'ଣ ହେବ ନା ଦୀର୍ଘଇ ହେବ। ନରେ ଦୀର୍ଘଇକାର ହେଇ ଯିବ ସନ୍ଧି ହେବା ପରେ। ସନ୍ଧି ପୂର୍ବରୁ ନରେ ହର୍ଷଇକାର ରହୁଛି, ଯେତେବେଳେ ସୂତ୍ର ଅନୁସାରେ ସନ୍ଧି ପରେ ନରେ ହେଇଯିବ କ'ଣ ନା ଦୀର୍ଘଇକାର। ତ ଏଠି ଆମେ କ'ଣ ହେବ ନା ଯେତେବେଳେ ହର୍ଷଇକାର ଆଉ ଦୀର୍ଘଇକାର, ହର୍ଷଉକାର ଆଉ ଦୀର୍ଘଇକାର କେଉଁଠି ଦେବା ଆମେ ଗୋଟେ ଗୋଟେ ଶବ୍ଦରେ ଜାଣିପାରନ୍ତି ନାହିଁ। ତେଣୁ ଯଦି ଆମେ ସନ୍ଧି ଜାଣିଥିବା ବା ସନ୍ଧିକୁ ମନେ ରଖିଥିବା, ତାହେଲେ ଏଥିରେ ଆମେ କ'ଣ ହେବ ନା ଜାଣିପାରିବା ହର୍ଷଇକାର ଆଉ ଦୀର୍ଘଇକାର କିମ୍ବା ହର୍ଷଉକାର ଦୀର୍ଘକାରରେ ଏ ଭୁଲ ଆମର ହେବ ନାହିଁ। ତ ପରବର୍ତ୍ତୀ ସୂତ୍ର ଆମେ ଦେଖିବା। ଅ ଆ ପରେ ଯଦି ହର୍ଷଇ ଦୀର୍ଘଇ ଥିବ, ଆମେ ଅ ଆ ପରେ ଅ ଆ ଦେଖୁଥିଲେ, ସେଥିରେ କ'ଣ ହେଉଥିଲା ନା ଆ ହେଇଯାଉଥିଲା। କିନ୍ତୁ ଯଦି ଅ ଆ ପରେ ଅ ଆ ନ ହେଇ ଯଦି ହର୍ଷଇ ଦୀର୍ଘଇ ରହିଲା, ତାହେଲେ ସେଇ ଜାଗାରେ କ'ଣ ହେବ ସନ୍ଧି ହେବା ପରେ ପୂର୍ବ ବର୍ଣ୍ଣରେ ଏ, ସେ ଜାଗାରେ ଏ ହେଇଯିବ, ଆଉ ସେ ଏଟା ପୂର୍ବ ବର୍ଣ୍ଣରେ ଏ କାର ହିସାବରେ ଲାଗିବ। ତ ଦେଖିବା ଉଦାହରଣ। ରଣ ଯୁକ୍ତକ ଇନ୍ଦ୍ର କ'ଣ ହେବ ନା ରଣେନ୍ଦ୍ର। ଅ ଅଛି, ଏଠି ହର୍ଷଇ ଅଛି, ଏଇ ଯେଉଁ ଣରେ ଏ କାର ହିସାବରେ ରଣେନ୍ଦ୍ର ହେଇଗଲା। ତ ତା ଅଲଗା ଉଦାହରଣ ଗୁଡ଼ିକରୁ ମଧ୍ୟ ଆପଣମାନେ ବୁଝିପାରୁଥିବେ। ଗଣ ଯୁକ୍ତକ ଈଶ ଦୀର୍ଘଇ ଅଛି, ଗଣେଶ। ଯଥା ଯୁକ୍ତକ ଇଚ୍ଛା, ଯଥେଚ୍ଛା। ଉମା ଯୁକ୍ତକ ଈଶ, ଉମେଶ। ତ ପିଲାମାନେ ମୁଁ ଏଇଠି ଆଉ ଗୋଟେ କଥା କହି ରଖିବାକୁ ଚାହେଁ। ଏଇ ଯେଉଁ ଉଦାହରଣ ଆମର ରହିଛି ଗଣେଶ, ଏଥିରେ ପ୍ରାୟ ପିଲା ଭୁଲ କରନ୍ତି ଯେ କେଉଁ ସ ଲାଗିବ। ପ୍ରାୟ ଆମେ ସମସ୍ତେ ଏଇ ଭୁଲଟା କରନ୍ତି ଯେ ଗଣେଶରେ କେଉଁ ସ ହେବ। ପ୍ରାୟ ସମସ୍ତେ ଗଣେଶ ଲେଖିଦିଅନ୍ତି, ମୂର୍ଧନ୍ୟ ସ ଲେଖିଦିଅନ୍ତି। କିନ୍ତୁ ଯଦି ଆମେ ସନ୍ଧି ଜାଣିଥିବା, ଏଠି ଈଶ କେଉଁ ସ ଅଛି? ଈଶ, ଈଶ୍ୱର। ଈଶ କହିଲେ ଈଶ୍ୱର ଅର୍ଥରେ ଏଠି ଲାଗିଛି, ତ ଈଶ୍ୱରରେ ତାଲବ୍ୟ ସ ହେବ। ତେଣୁ ଗଣେଶରେ ଯେଉଁ ସ ବ୍ୟବହାର ହେଉଛି ସେଟାରେ ତାଲବ୍ୟ ସ ହିଁ ହେବ। ତ ପିଲାମାନେ ପରବର୍ତ୍ତୀ ସୂତ୍ର ଆମେ ଦେଖିବା। ଅ ଆ ପରେ ଅ ଆ ନଥିବ, ହର୍ଷଇ ଦୀର୍ଘଇ ନଥିବ, କ'ଣ ଥିବ ନା ହର୍ଷଉ ଦୀର୍ଘଉ ଥିବ, ତାହେଲେ କ'ଣ ହେବ ନା ଓ କାର ହେବ। ତ ପ୍ରଥମେ ସୂତ୍ରରେ ଆମେ ଦେଖିଲେ ଯଦି ଅ ଆ ପରେ ଅ ଆ ରହୁଛି ତାହେଲେ ଆ ହେବ। ଯଦି ଅ ଆ ପରେ ହର୍ଷଇ ଦୀର୍ଘଇ ରହୁଛି ତାହେଲେ ଏ ହେବ। ଯଦି ଅ ଆ ପରେ ଓ ଔ ରହୁଛି, ହର୍ଷଉ ଦୀର୍ଘଉ ରହୁଛି, ତାହେଲେ କ'ଣ ହେବ ଓ ହେବ। ତ ଉଦାହରଣ ଆମେ ଦେଖିଦେବା। କ'ଣ ଅଛି? ପର ଯୁକ୍ତକ ଉପକାର, ଅ ଅଛି, ଉ ଅଛି, ପରୋପକାର। ଗଙ୍ଗା ଯୁକ୍ତକ ଉଦକ, ଗଙ୍ଗୋଦକ। ନବ ଯୁକ୍ତକ ଓଢ଼ା, ନବୋଢ଼ା। ତ ଏଠି କ'ଣ ହେଉଛି ନା ଏଠି ପିଲାମାନେ ଦେଖିନେବା ଯେ ଆମେ ଦେଖିଥିଲେ ଯେ ଗୋଟିଏ ବର୍ଣ୍ଣର ପରିବର୍ତ୍ତନ ହେଉଥିବ,
ପୂର୍ବ ପଦର ପରିବର୍ତ୍ତନ ହେଉଥିବ, ନହେଲେ ପରପଦର ପରିବର୍ତ୍ତନ ହେଉଥିବ, ନହେଲେ ଉଭୟ ପଦର ପରିବର୍ତ୍ତନ ହେଉଥିବ। ତ ଏଇଠି ଆମେ ଦେଖିବା ଉଭୟ ପଦର ପରିବର୍ତ୍ତନ ହେଉଛି। ଉଭୟ ପଦର ପରିବର୍ତ୍ତନ ହେଉଛି ମାନେ ଏଠି ଅ ରହୁନି କି ଉ ରହୁନି, ଏଠି କ'ଣ ହେଉଛି ଓ ଆଉ ଗୋଟେ ନୂଆ ଶବ୍ଦ ଆସୁଛି ଭାରି। ତ ଏଠି ଉଭୟ ପଦର ପରିବର୍ତ୍ତନ ହେଉଛି। କିନ୍ତୁ ଆମେ ଯେତେବେଳେ ପୂର୍ବ ସୂତ୍ର ଗୁଡ଼ାକ ଦେଖୁଥିଲେ ସେଥିରେ କ'ଣ ହେଉଥିଲା ନା ଗୋଟିଏର ପରିବର୍ତ୍ତନ ହେଉଥିଲା, ଏଇ ଅର ପରିବର୍ତ୍ତନ ହେଉଥିଲା, ନହେଲେ ହର୍ଷଇ ଦୀର୍ଘଇର ପରିବର୍ତ୍ତନ ହେଉଥିଲା, ପରପଦର ପରିବର୍ତ୍ତନ ହେଉଥିଲା। ତାପରେ ଆମେ ଦେଖିବା ଯଦି ଅ ଆ ପରେ ରୁ ବର୍ଣ୍ଣଟି ରହୁଛି ତାହେଲେ କ'ଣ ହେବ? ରୁ ବର୍ଣ୍ଣ ରହିଲେ ଅର ହେଇଯିବ। ଏଠି ବି ଉଭୟର ପରିବର୍ତ୍ତନ ହେଉଛି। ଦେଖ ପିଲାମାନେ ଅର କେମିତି ହେଉଛି ନା ବ୍ରହ୍ମ ଅ ରହିଛି, ତାପରେ ରହିଛି ରୁ, ବ୍ରହ୍ମ ଯୁକ୍ତକ ଋଷି କ'ଣ ହେବ ନା ବ୍ରହ୍ମର୍ଷି, ବ୍ରହ୍ମର ଅର ବ୍ରହ୍ମର୍ଷି। ତ ଆମର ଉଚ୍ଚାରଣରେ କ'ଣ ହେଉଛି ଅର ଉଚ୍ଚାରଣ ହେଉଛି। ତାପରେ ଆମେ ଦେଖିବା ଏଇଭଳି ଭାବରେ ରାଜଶ୍ରୀ, ଦେବର୍ଷି ଏହି ଉଦାହରଣ ଗୁଡ଼ିକ ମଧ୍ୟ ହେଇପାରିବ। ତ ପରବର୍ତ୍ତୀ ସୂତ୍ର ରହିଛି ଅ ଆ ପରେ ଯଦି ଏ ଐ ଥାଏ ତାହେଲେ କ'ଣ ହେବ? ତାହେଲେ ଦୁଇଟି ଯାକ ମିଶିକି ଐ ହେବ। ଏମିତି ଜନ ଅଛି ଏ ଅଛି ଜନୈକ, ଜନ ଯୁକ୍ତକ ଏକ, ତଥା ଯୁକ୍ତକ ଏବ ତଥୈବ, ମତ ଯୁକ୍ତକ ଏକ ମତୈକ, ମହାଯୁକ୍ତକ ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟ ମହୈଶ୍ୱର୍ଯ୍ୟ। ତ ଏଇଗୁଡ଼ିକ ବାରମ୍ବାର ପରୀକ୍ଷାରେ ଆସେ, ଆମେ ଟିକେ କନଫ୍ୟୁଜ୍ ହେଇଯାଆନ୍ତି କ'ଣ ତା'ର ଉତ୍ତର ହେବ। ଯେଉଁ ଅପସନ୍ ଦେଇଥାଏ ସେଇ ଭିତରୁ ଆମେ ଟିକେ କନଫ୍ୟୁଜ୍ ଯାଇଥାନ୍ତି। କିନ୍ତୁ ଯଦି ଆମେ ସୂତ୍ରକୁ ମନେ ରଖିଥିବା ଏଇଠି ତାହେଲେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆମେ କରିପାରିବା। ତ ସୂତ୍ର ହେଉଛି କ'ଣ ନା ଅ ଆ ପରେ ଯଦି ଏ ଐ ଥିବ ତାହେଲେ ସେ ଦୁଇଟି ମିଶିକରି ଐ ହିଁ ହେବେ। ତ ଐ ହେବେ ମାନେ କ'ଣ ନା ପୂର୍ବ ବର୍ଣ୍ଣରେ ଐକାର ଭାବରେ ସେ ଯୋଡ଼ି ହେଇକି ରହିବେ। ତ ଆଶା କରି ଆପଣମାନେ ବୁଝିପାରୁଥିବେ। ଯଦି କିଛି ଅବୁଝା ରହିଯାଏ ତାହେଲେ ଆପଣମାନେ କମେଣ୍ଟ ମାଧ୍ୟମରେ ମଧ୍ୟ ଜଣେଇବେ, ମୁଁ ଚେଷ୍ଟା କରିବି ଆଉ ଥରେ ବୁଝେଇ ଦେବା ପାଇଁ। ତାପରେ ଦେଖିବା ସୂତ୍ର ରହିଛି ଅ ଆ ପରେ ଯଦି ଓ ଔ ରହିଲା, ଆମେ ଫାଷ୍ଟ ଦେଖିଲେ ଅ ଆ ପରେ ଅ ଆ ରହୁଥିବ, ହର୍ଷଇ ଦୀର୍ଘଇ ରହିଲେ କ'ଣ ହେବ, ହର୍ଷଉ ଦୀର୍ଘଉ ରହିଲେ କ'ଣ ହେବ, ରୁ ରହିଲେ କ'ଣ ହେବ, ଏ ଐ ରହିଲେ କ'ଣ ହେବ। ଏବେ ଦେଖିବା ଆମେ ଓ ଔ ରହିଲେ କ'ଣ ହେବ ନା ଔ ହେବ। ଉଦାହରଣ ଦେଖିଦେବା। ଔ ରହିଲେ କ'ଣ ହେବ? ଜଳ ଯୁକ୍ତକ ଓକା ଜଳୌକା, ଔ ହେବ ଅର୍ଥାତ୍ ପୂର୍ବ ବର୍ଣ୍ଣରେ ଔକାର ଭାବରେ ରହିବ। ଯେତେବେଳେ ସନ୍ଧି ପଦ ହେବ ସେହି ସନ୍ଧି ପଦରେ ପୂର୍ବ ବର୍ଣ୍ଣ ଯାହା ଥିବ, ପୂର୍ବ ପଦର ଶେଷ ବର୍ଣ୍ଣ ଯାହା ଥିବ ସେଇଥିରେ ଔକାର ଭାବରେ ସେ ଯୋଡ଼ି ହେଇକି ରହିବ। ମହାଯୁକ୍ତକ ଓଘ ମହୌଘ, ବନ ଯୁକ୍ତକ ଔଷଧି ବନୌଷଧି, ମହାଯୁକ୍ତକ ଔଷଧି ମହୌଷଧି। ତ ତା ପରେ ଆମେ ସୂତ୍ର ଦେଖିବା କ'ଣ ରହିଛି ନା ହର୍ଷଇ ଦୀର୍ଘଇ ପରେ ଯଦି ହର୍ଷଇ ଦୀର୍ଘଇ ବ୍ୟତୀତ ଅନ୍ୟ ସ୍ୱରବର୍ଣ୍ଣ ରୁହେ ତାହେଲେ କ'ଣ ହେବ? ଜ ହେବ। ଜ ହେବ ମାନେ କ'ଣ ନା ଜ ଫଳା ଭାବରେ ସେ ପରବର୍ତ୍ତୀ ବର୍ଣ୍ଣରେ ବ୍ୟବହାର ହେବ। ତା ସହିତ ପରବର୍ତ୍ତୀ ସ୍ୱରବର୍ଣ୍ଣଟି ପୂର୍ବ ବର୍ଣ୍ଣରେ ଯୁକ୍ତ ହୋଇଯିବ। ପିଲାମାନେ ଏଠି ଟିକେ ବୁଝନ୍ତୁ କ'ଣ ଅଛି ନା ଅଭିଯୁକ୍ତକ ଉଦୟ। ତ ପ୍ରଥମେ ଆମେ ଦେଖିବା ଦୁଇଟି ବର୍ଣ୍ଣର ମିଳନ ହେବ। ହର୍ଷଇ ଅଛି, ଏଠି ହର୍ଷଉ ଅଛି ପରବର୍ଣ୍ଣରେ, ପୂର୍ବ ପଦର ଶେଷ ବର୍ଣ୍ଣ ଅଛି ହର୍ଷଇ, ପରପଦର ଆଦ୍ୟ ବର୍ଣ୍ଣ ଅଛି ହର୍ଷଉ। ତ ସୂତ୍ର ଅନୁସାରେ ଏଇ ଦୁଇଟି ମିଶିକି କ'ଣ ହେବ ନା ଜ ହେବ ବା ଜ ଫଳା ହେବ। ତାପରେ କ'ଣ ହେବ ଆମର କ'ଣ ଅଛି ନା ପରବର୍ତ୍ତୀ ସ୍ୱରବର୍ଣ୍ଣ ପୂର୍ବ ବର୍ଣ୍ଣରେ ଯୁକ୍ତ ହେଇଯିବ। ତ ଏଠି ଅଛି ଭରେ ଅଛି କ'ଣ ହର୍ଷଇକାର, କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ସନ୍ଧି ହେଇଯିବ ଏ ଯେଉଁ ହର୍ଷଉକାରଟା ଆସିବ ଭାରି ପୂର୍ବ ବର୍ଣ୍ଣକୁ ଆସିବ ଭାରି, ମିଶିଯିବ ତା ସହିତ ଏଇଠି ଯେଉଁ ସନ୍ଧି ହେବା ପରେ ଯେଉଁ ୟ ଫଳା ହେବ ସେଇଟା ଏଠି ଯୋଡ଼ି ହେଇଯିବ। ବୁଝିପାରିଲେ ନା?
आउ थे बुझे दूसरी। तो एठी अच्छी ये उदाहरण देखा इति जुक्तक आदि। तो प्रथमे अच्छी हर्षई अच्छी पूर्वपदर शेष वर्ण अच्छी हर्षई परपदर आद्य वर्ण अच्छी आ ये दुईटी मिसिला पर कौन हम य फला हम फला भाव में जुक्त हम जोड़ी हम बा जिते बड़े कार हिसाब से जोड़ी होता पूर्वर आम देखुले आ हम तो आ कार हम जिते बड़े ये ज हो ज फला हम तो ज फला प्लस बा जुक्त ये परपदर आद्य जो स्वर वर्ण रही कौ स्वर वर्ण रोचे आ रोचे तो ये कौन हम य फल आकार हो बुझेगा तो कौन हम इति नहीं सॉरी इटा हमनी इत्यादि इत्यादि संधि हला पर कौन हो इत्यादि सेमती सेकेंड उदाहरण आम जापर तो बुझेली तो प्रथम हर्षई अच्छी हर्ष अच्छी तो आमर कौन हम झील फला हम ता सहित हर्षकार हम जेहेतु हर्ष अच्छी तो ये हम अभ्युदय अभ्युदय पूर्व वर्ण रे परपदर आद्य जो स्वर वर्ण थी पूर्व वर्ण रे ताहा जोड़ी हो ठीक अच्छे। तापर आम देखा परवर्ती उदाहरण अच्छी हर्ष दीर्घ पर जदि हर्ष दीर्घ व्यतीत अन्य स्वर वर्ण थी ताहले सेठी कौन हम ना उ हम से उडा कौन हम ना उ फला भाव पूर्व वर्ण रे व्यवहृत हम ता सहित परवर्ती स्वर वर्ण पूर्व वर्ण रे मिसिब तो कौन अच्छी सु प्रथम अच्छी सु जुक्तक आगत तो हर्ष आ अच्छी तो ता अनुसार आमर उ हम बा उ फला जुक्तक आ हम कौन वा हम वा तो स्वागत ठीक अच्छे। तापर देखिए आम गुरु जुक्तक आदेश गुरु जुक्तक आदेश तो ये कौन हम हर्ष आ अच्छी से कौन ना ये जिते बड़े रे हर्ष मिसिक तापरे ओ बा ब तापर ये जो आकार अच्छे ता सांगे मिसीगला और सांगे जेहेतु ओडा मिसब गुर्बादेश ओडा हूँ कौन अवर्ग्य ब तो जिते बड़े रोचे से रेफ आकार से ओ सांगे मिसिकी रोचे ये तो रे आम ब फला दे पारे बा ओ फला दे पारे ना तेणु ये गुर्बादेश हो जाए तो रु पर जदि रु व्यतीत अन्य स्वर वर्ण रोचे ताहले रु स्थान रे रे हलंत र हुए र और परवर्ती स्वर वर्ण पूर्व वर्ण रे युक्त होइथांती तो पितृयुक्तक आदेश कौन हो पित्रादेश। अच्छा पिला माने आपण माने जानिथिबे स्वर वर्ण पढ़िला बेले वर्ण को जानला बेले पढ़िथिबे जे र जदि पूर्वरु आसे ताहले से रेफ हम र जदि परे उच्चारण हुए ताहले से र फला हम ठीक अच्छे। तो पितृयुक्तक आदेश कौन हम पित्रादेश पित्रा ठीक अच्छे। तो रा कौन हो जाउची जोड़ी हो जाउची का संगे पूर्व वर्ण संगे जोड़ी होची तो र आ मिसिकी हो जाउची कौन हम जो रडा आसूची परे तो पर रडा आसीबो तो जेहेतु पर आसूची एठी कौन हम र फला हो ठीक अच्छे। तो परवर्ती सूत्र आम देखा ए पर जदि अन्य स्वर वर्ण थाए जदि ए पर ए ऐ न थाए कि अन्य स्वर वर्ण रोची ताहले सेठी कौन हम ए हो ये जगह गोटे सॉरी अय हो ए पर जदि अन्य स्वर वर्ण थाए ताहले ए स्थान रे अय हम तो से अच्छी कौन हम सय हो
ए जगार जेहेतु अय हम ये कौन हम सय हो तापर कौन अच्छी अन्न अच्छी निहती भाव में न लगला शयन सेमती ने युक्त अन्न आ गोटे पिला माने आपण मैंने कन्फ्यूज होते कृदंत कृदंत पढ़ला बेले जे गोटे गोटे बही रे ने युक्त अन्न दे थाए आ गोटे गोटे बही रे नि युक्त अन्न दे थाए तो एथिरे कन्फ्यूज होबार किछि नहीं ठीक दुईटी जाक बही रे ठीक देछि तो कृदंत पढ़ला बेले तो आपण मैंने जानी थे नि शब्दटी वृद्धि अनुसार कौन हो जाए ने ही जाए तापर संधि है नयन हुए तो नियुक्त अन्न नयन हो पार ने युक्त अन्न नयन हो पार तो वृद्धि अनुसार नि कृदंत जितेबाला कृदंत शब्द गठित होता है आमर कौन धातु सहित प्रत्यय जोग होता है तो धातु रे आमर कृदंत शब्द गठन होला बेले 5 प्रकार परिवर्तन होगा कथा आपण मैंने जानी थे जदि भी जानी ना ताहले व्याकरण बही को देखिदेवे से 5 प्रकार परिवर्तन कथा रही गुण वृद्धि आगम आदेश लोप यही 5 प्रकार परिवर्तन रही तो ये नि जगार आमर वृद्धि गुण होता है गुण होगा द्वारा हर्षई दीर्घ स्थान ए हो तापर ए संधि होगी नयन हो तो से आपण मैंने कन्फ्यूज हेबेनी से कथाटा मुझे ये कहीदेली तापर आमर रही उदाहरण सूत्र रही अई पर जदि अन्य स्वर वर्ण थी ताहले अई स्थान रे कौन हम आय हम आम देखा नई युक्तक कौन अच्छी ना अक नई अई अच्छी ऐकार अच्छी अ अच्छी तो ये कौन हम आय हो तो नईटा कौन हो नाय आ जो अक अच्छी से मिसीज अक बा कड़ा रहा ना ये जो ऐकार आ मिसिकी आय हो गला आ जो कड़ा बाकी रहा ता सागे मिसीगला नायक ठीक अच्छे तापर सेमती बयुक्त अक ऐकार आ मिसिकी आय है कौन है बायक ठीक अच्छे तापर आम देखा परवर्ती सूत्र कौन रोचे ओ पर ए गला ऐ गला ओ पर जदि अन्य स्वर वर्ण रोचे ओ पर ओ न रही जदि अन्य स्वर वर्ण रहा ताहले कौन हम सेठी ओ स्थान रे अब हो अब भो भो अच्छी ये कौन हो भव भोव ये कौन हो अब हम तो भ अच्छी भव आठी जो मिसला जदि भव है ताहले ये जो पर जो अ अच्छी सागे मिसीगला ये व्यंजन संपूर्ण उच्चारण हम तो भवन कारण आम जानी व्यंजन मन स्वर वर्ण सहायतार उच्चारित होता है ना से हलन युक्त उच्चारण हम तो पो युक्त अन्न से भारी भाव में पवन यही पवन शब्दटी परीक्षार तार संधि विच्छेद बारंबार परीक्षार आसे पूर्व परीक्षार आपण मैंने देखिथे जे पवनर संधि विच्छेद कर आम समस्ते कर दियंती पव युक्त अन्न भूले तो सेटा नुह पो युक्त अन्न ठीक अच्छे तापर आम देखा औ पर जदि अन्य स्वर वर्ण थाए कौन हम ना औ स्थान आव हो ओ स्थान अब हम औ स्थान आव हम तो गौ युक्त अक आव हेले कौन हम ना फास्ट आम देखा गौ गौ अच्छी गौ रे गा है गाय क गौ युक्त क सरी सरी ये उदाहरण भूल अच्छे टे गई युक्त क गायक हम कि गौ युक्त क नुह ये उदाहरण को देखा ये उदाहरण को छाड़ दिंतु भौ युक्त उक ये हम कौन भावुक भौ भव भाव भौ अच्छी माने ये कौन हम आव हम औकार अच्छी माने हम आव तो ये कौन हम भाव भाव युक्त कौन हम अच्छी उ अच्छी ये कौन हम ना व्यंजन मन जोड़ी हम हर्षकार भावुक ठीक अच्छे आशा करें आपण मानक पाठ बुझा पड़ी
ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ସହାୟକ ହେବ। ଯେଉଁ ଜିନିଷ ଆପଣମାନେ ବୁଝିପାରିନଥିବେ କମେଣ୍ଟ ମାଧ୍ୟମରେ ଜଣେଇବେ, ମୁଁ ଚେଷ୍ଟା କରିବି ଆଗାମୀ ଭିଡ଼ିଓରେ ଆପଣମାନଙ୍କୁ ସେହି ବିଷୟରେ ଟିକେ ସୂଚନା ଦେଇଦେବି ବା ଜଣେଇଦେବି ଯାହା ବି ଆପଣଙ୍କର ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱ ଥିବ। ତ ରହିଲି ପିଲାମାନେ, ଧନ୍ୟବାଦ। ଏହିପରି ନୂତନ ଭିଡ଼ିଓ ପାଇବା ପାଇଁ ଆମ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦିଅନ୍ତୁ, ଆମ ସହିତ ଯୋଡ଼ି ହୋଇ ରହିଥାନ୍ତୁ, ସାଙ୍ଗସାଥିମାନଙ୍କ ସହିତ ମଧ୍ୟ ସେୟାର କରିଦିଅନ୍ତୁ। ଧନ୍ୟବାଦ।